एही मासरे शनि कुंभ राशि रे गोचर होईचि तेणु बृहस्पति एवं भाग्य आपणको सुजोग प्रदान करंती सेमानक समस्त परिणाम नियंतु जहां आपणको कार्यक्षेत्र को विस्तार करिवो शनि रा 7.5 रु स्वाधीनता सहित आपण एहाको पूर्ण एवं कोनोसी मनोबल परिवर्तन नकरी उपभोग करिपारिबे मिथुन रे मंगल पाई से आपणको सठिक लोकको भेटिबारे सहाय्य करिवो एवं आपणको सुजोग नेबाकु उत्साहित करिवो से तुमर कार्यगति एवं प्रतिक्रिया तुमको पठांती एही परिवेश रे सबकिछि सूचित करे जे तुमर जीवन परिवर्तन करिवो जदियो 17 तारीख रो शुक्रंकर द्वारा आउ थरे सपोर्ट मिलिबो ताको वास्तववादी रहिबाकु आवश्यक करे जदियो सबकिछि प्रकृत रे सफलता पाइबाकु चाहुचंती प्रेम संपर्क एक प्रेम एक सठिक अवधि रे आपण बिना रिहाती रे वर्तमान थरे तुमर प्रेम तुमको सही अतिरिक्त किछि आनिबा उचित जहा कि सब किछि बदलाई थाए भल अनुभव करिबाकु तुम साथीक प्रशंसा करिबाकु पड़िबो जिए तुमर सफलता रे तुमको समर्थ करिबो एही छोट चमत्कार एही मासरे संपन्न होई पारिबो संपर्क शनिकर जीवारे आपणकर संपर्क भाररु मुक्ति मिलिबो एही मासरे मेष राशि रे थिबा ग्रह माने आपणकु विभिन्न क्षेत्र परिदर्शन करिबाकु उत्साहित करिवे एहा सह एक जीवन शैली आडकु निर्देश देबे जहा तुम दुहिंक पई अधिक लाभदायक हेबो एकाकी अविवाहित हेबा आपणक पई आउ असुविधा नुहे किंतु एक सुजोग जहा आपण पुनर उपभोग करिवे एही मासरे आपण कोनोसी प्रश्न न पचारी प्रलोभन रे न पड़ी मानसिक स्थिति को धन्यवाद जहा असंभव हेला संभव हेला कैरियर एही क्षेत्र री शनिक कबल रु मुक्त विचाराधीन सुजोग अन्य एक दिग को नहीं थाए एवं लोक माने शेषरे सेमानकर प्रतिश्रुति पूरण करंती आपण भाबुचंती एथर एहा एक भल आरंभ तुमे सुख केबे एकोटी आसे नहीं तुमर महान पारस्परिक कौशल पाई धन्यवाद तुमे हजी जाइथिबा समय को चमत्कार भाबरे प्रस्तुत कर सबकिछि सठिक दिगरे जाउछि एवं निश्चित भाबरे आपणक सपक्षरे अछि आर्थिक दिगरे प्राय 7 तारीख पूर्णिमा आपणक धारणा को लोप करे एहा तुमको अनुभव करे जे तुमे संपूर्ण भांगी पडुछ अभिशाप देबा पूर्वरु दया करी जांच करंतु एही राशिर व्यक्तिमानक पई किछि परामर्श स्टॉक मार्केट रु बाहरिबा पई तुमर सुजोग एवं सुजोग अछि जहां आपणको विकसित हेबाको बारण करिथाय एही छोटो चमत्कार रे सफलता हेबाको साइरन गीत सुनंतु नहीं एवं वास्तववादी रहंतु एही परि वीडियो पाइबा पई हमर चैनल को सब्सक्राइब करंतु रेड कलर रा बेल आइकन को क्लिक करंतु धन्यवाद जय जगन्नाथ।